जाने मन ते कहाँ वाले आउ चले के बिया उखारे। सबकर खेत रोपा गइल बा, हमनिया के अब बाकी बा। ते लौकत नाई वाले कहाँ वाले जाने मन ते कहाँ वाले तुमको लौकत नाई वाले। जल्दी आओ, बियावा सूखा था खेतवा में, घाम बहुत तेज भइल बा। आओ चले के बिया उखारे। वीडियो बना बना खूब चढ़ावत ना। अरे कुछ संस्कार बा कि सुबह लोगन बनाला तो जाने मन फामे मन ए तरह की वीडियो दिखाई बा। समाज के लोगन ए तरह की वीडियो बनावत लोगन जाने मन ते कहाँ वाले है हुआ है जाता कि बहन जे कोनो मेहरारू की इज्जत ना आई है। अरे तनी बढ़िया से ढंग से तनी थोड़ा बहुत बढ़िया से वीडियो बनावल जाला। देखो कहाँ हो भाई, बढ़िया संस्कार वाला आदमी है।